आसीबो गोड़ टोटल उठुन ए चल जी भाई अरे संग माल काई कोला माल मिलिनी सब दीदी कार्टून आनी छी किए जेल जाउची कोन कहूची बे तू हो ठीक अछि मु पैसा को दे देबे पैसा हां पैसा रेडी दो बस ना माल सिना है गला एला कैमरा वाला काई कोन कहूची बे तू मुझे साला कैमरा वाला भी आसी नहीं अरे तू सिना थरे बा हबू बा 14 पुरुष पर्यंत देखिबो साला 2000 नहीं जी एडवांस 2000 तोरा फोन कर रो कुआडे गला कैमरा वाला हाँ हाँ हेलो तो उठे नहीं हेलो भाई तो कोउठ कहलो मोर आसी अधा बाटे आसी जलिका खाई सारे तो आसो बोली कौन एत समय ना कि दूर बाट तो से आगु बाहर आस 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 गोटे अधा बाट हो रेडी हो तो हाउ हाउ हाँ ठीक अच्छे आसीगल जा जा गल नाच गल जा ग्राम टोकार खाली उठुची अबे बीरू अबे तो सब अंधार देखा फोटो देवी उठा मालिक चश्मा कार तो बाल देखा चश्मा पिंधे ओहो चश्मा नहीं कि बड़ कैमरामैन है जो एते लेट राउछु अच्छा चौड़ा हो बापा हाथ उठी जो भारी स्ट्रीट मारी पकेबी पूरा मारी पकेबी ए नाचो फटोटा उठेबी केमिति तुम मत भावुच एमती फटो उठेबी फटो थब फटो काढ़ला बेलू पैंट सार्ट धे नथब सारा नाच फाच तुम शिखिन मुझे पोज देवी जो टाइप कर से टाइप नाच अब यहाँ गला कुआड़े वीरू वीरू भाई थोड़ा काम कर तू ये आगे ठिया कि हल्ला भाई मु हलेबी भाई जोर हले ना धीरे हलेबी जोर हले हाथ दर्द हबो धीरे धीरे हल्ला ओ हला होला ए बागर बंद तमे कोन हला तमे एठी हलेइबो हे भाई रागी अरे नाइ मो तमे जो एमती नाचु जो सा पोज मु नै पारु सी गोटा जगह ठिया कि हाथ को एमती हलेइबो तमे सेही ठीक अनै कि नाचिबो नाचे तू पोज ओरा पूरा माने बुझला हाँ हाँ एथर गीत पका नाच एथर नाच बापा बापा देखो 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 कौन कौन उड़ेगा ये साला मत बागर करे देबेनी जणा ये टोकाटा खाली बाहवा पई उछन ये टोका माने जो भली मद पीचंती ये माने कहउचंती ताजमहल ताकर इरे के भाई चलो हमें टिए पदा को जिबा नाइ मु भाई जाई पारी मोर जदी फटे फटे देबे हाय तब जिबो कई पुत्र रे बसी देखो मत लागु जे बाहागर तमे करई दबन बाबा पिजा जाउगो हो हला आ मते रखाई दबनी हो हला म जाउछी चलो बेटा माइलो मुझे सब माइलो ये बागर बंद मुझे जाउछी सब मो सब नहीं पड़ाइनी सोहा पड़े कि मो चप्पल काई
अबे शोला गला कुआडे बे शोला अबे ये कुआडे गला बे शोला ते मारी शोला पाड़े गुड़ी गोटे नहीं ना अच्छा बे हां सांग कौन पड़े सागो सबू सईलाणी लास्ट ब्यागटा ने मारदे हाँ मो बागर मु मारे मारी दे सतर बाहर तो हाँ तू मारी दे के मारी दे लास्ट बाहर पारी तो चापड़ा नबे जानी नहीं यही ना के मारी दे सत को के ना यही ना रोटे देखि दे रो ना सला सब नाचु जो पूरा नाक बंद करके मार देख सांग मु केते दिन अपेक्षा करछि कहली तो बाहर न हले मु जानि तू कोन कर देबी ढोकी दे हाँ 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 तकड़ा का भी सांग पूरा ओके तो हाँ रो बे सांग हाँ पड़ा आज मो बागर रे नाच हो ना नहीं हवा हो तो हवा सला मो बागर नाच होनी देख तीन खंड गाँव रे मो ना रहा दरकार टोका बागर चल नाच हो नाचिबु आजी आमे देखिबु मजा धरिब माटी आउ भांगिब ताजा आजी कराती पाई आमेरे राजा ओए नागिन पकाओ नागिन तो हाँ अबे नागिन पकावे ओए वाह कौन अवस्था है ये बाहर आसलु तोर की अवस्था रे ये कौन है रे तोर अरे ये कौन चली बड़ प्रशासन होची ना गोटा भाग्यम से चली अरे तो ससुर आइले ससुर अबे उठ साला मधुआ समझी ये बारा तुम जोई ना बाबा समझी ये बारा तुम जोई सांग साथी मैंने पिया पी करी ता चाट पाटे चिरचार दे दे चलो तो जीवा चलो ओहो ये ताले मो जोई हाँ चल चल रे ए बाजा वाला चलो आगू चलो चल जे पीला कैसे बतवा जे पीला कैसे Juhar bulu hai jasuru pila jan bumoja Juhar bulu hai jasuru pila jan bumoja Hari tar chota lagle koi घुमाई हूँ दिल का राजा मैं हूँ दिल का राजा अरे पीछा के हे मोते दे छके पीछा के हे मोते दे छके अरे ढाल रटी के आरू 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 हट दारू दारू देसी दारू ए दारू जे पीला कैसे ततेवा ମୁଁ ବାହା ହେବି
କନ୍ୟା କୁଆଡ଼େ ହେଲା ବେଦି କାହିଁବେ ବେଦି କୁଆଡ଼େ ହେଲା କନ୍ୟା କାହିଁ କୋଉଠି କନ୍ୟା କାହିଁ ବେଦି କାହିଁବେ ଆରେ ହେଇ ବର ଆସିଲାନି ଆରେ ଏ ପିଲେ ଆରେ କିଏ କୋଉଠି ଅଛ ଆସ ଇଏ ବରକୁ ଦିଅ ଭାଇ କଣ ଭାଇ ଶୁଣ ଭାଇ କ୍ୟାମେରା ବାଲା ଆସିନି ମୁଁ କୁଆଡ଼େ ଯିବିନି ମୁଁ ବାହା ହେବାକୁ ଯିବିନି ଭାଇ ନାଇଁ ମୋ ଛାଡ଼ ନହେଲେ ମୁଁ ହଗି ପକେଇବି ହେ ତମେ ହଗ କି ମୁଁ ତ ନାଇଁ ନେଇକି ତମ ଷ୍ଟେଜ କଥା ନାଇଁ ମୁଁ ଯିବିନି ସାଙ୍ଗ ସାଙ୍ଗ ହଁ ଆଉ ସେ କ୍ୟାମେରା ବାଲା କୁଆଡ଼େ ଗଲା ଦେଖ ସେ କ୍ୟାମେରା ମାନଙ୍କୁ ଫୋନ କରିଥିଲି ସେ ଆଉଛି ବା ଆମ ସାଙ୍ଗସାଥି କୁଆଡ଼େ ବରଯାତ୍ରୀ କାଲି ରାତିରେ ବାଡିଆ ପିଠା ହେଇ କୁଆଡେ ପଳେଇ ଯାଇଥିଲି ସାଙ୍ଗ ହଁ ମାଲ ଫାଲ ଥିଲା କୁଆଡେ ଗଲା ବାବା ମାଲେ କେମିତି ବାହା ହେବି ସାଙ୍ଗ ବାହା ହେବି ଚିନ୍ତା ନାହିଁ ମାଲେ ଆବେ ଏଇ ଗୋଟା ମଣ୍ଡପ ବା ଏଇଟା ମଣ୍ଡପ ଚାଲ ଚାଲ ଦେଖିବା ବର ଫୋନ କରିଥିଲା ମତେ ଚାଲ ଦେଖିବା ଚାଲ ଭାଇ ଭାଇ ଭୋକ ଜୋରେ କଲାଣି ମୋ ଏ ମଣ୍ଡପରେ ପହଞ୍ଚିଲେ ଏଇଠି ଖାଇବା ଆଉ ଚାଲ ଚାଲ ଦେଖିବା କୋଉ ଯାଏଁ କଣ ଗଲାଣି ଖାଇବା ଅଛି କି ନାହିଁ ମଦ ପିଇ ତ ଆମେ ଶୋଇଛେ ସବୁ ବିରୁ ଏଇଠି ବ ସାଙ୍ଗ ହେଇ କ୍ୟାମେରା ମ୍ୟାନ ଆଇଲାଣି ଓ ଭାଇ ସେଠି ବସିଗଲ କଣ ଆସୁନ ଉଠେଇବ ଫଟୋ ବାହା ବି ତ ଜାଣିପାରୁନ ଆସ ଫଟୋ ନା ବାଳ ଉଠେଇ ଶଳା 2 ଦିନ ହେଲାଣି ଆଇଛି ଖାଇବା ପିଇବା କଥା ବୁଝୁନ ଜଳିଖିଆ ଫଳିଖିଆ ନାହିଁ ଫଟୋ ଉଠେଇ ଶଳା ଆମଭଳିଆ ବ୍ରାଣ୍ଡେଡ କ୍ୟାମେରାମ୍ୟାନ କିଏ ଅଛନ୍ତି ଏରିଆରେ ଫଟୋ ଉଠେଇ ଧରେ ନା କାଚ କରିଦେ ଦେଖିବୁ ଫଟୋ ଉଠେଇଲେ ବି ରୁହ ଫଟୋ କିଛି ଉଠି ପାରିବନି ବାହାଘର ବନ୍ଦ କଣ ଭାବିଛୁ କି ଆମକୁ ବ୍ରାଣ୍ଡେଡ କ୍ୟାମେରାମ୍ୟାନ ଆମେ ଅସୁବିଧା କଣ ହେଲା ପାଟି କାହିଁକି କଣ ଜଳିଖିଆ ଫଳିଖିଆ ନାହିଁ କଣ ବାହାଘର ତମେ ଦେଖୁଛ ବାହାଘର ହେଇପାରିବ ନାଇଁ ନାଇଁ ବାପା ଆଉ ଏମିତି ରାଗିଲେ ଚଳିବ ବାହାଘରରେ ଆସିଛ ଅପେକ୍ଷା କର ମୁଁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଜଳିଖିଆ ନେଇ ଆସିଛି ବସ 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 କଣ ବାରେ ଫାଳେ ଫାଳେ ବରା ଏଇ ବାବା ମନ ଦୁଃଖ କର ନା ତମେ ରାତିରେ ଆସିବା କଥା ଆସି ସକାଳ 10ଟା ବାଜିଲାଣି କୋଉଠୁ ଆସିବ କହିଲେ ଛୁଆ ପିଲା ସବୁ ଖାଇ ଦେଇଛନ୍ତି ତମେ ଏଇଆକୁ ଖାଇଦିଅ ମୁଁ ଏଇ ଥଣ୍ଡାଟା ମଗେଇଛି ଥଣ୍ଡା ଆସିଲେ ତମେ ପେଟେ ପେଟେ ପେଇଦେବି ଜମା ମନ ଦୁଃଖ କର ନା ଭାଇ ଶୁଖିଲା ବରା କଣ କରିବା ଆମ୍ଭଳିଆ ବ୍ରାଣ୍ଡେଡ କ୍ୟାମେରାମ୍ୟାନ ଲାଷ୍ଟକୁ ଶୁଖିଲା ବରା ଖାଇବ ଚଳେଇଦବା ଆଉ ନାଇଁ ତ କିଛି ଚଳେଇଦବା ଆଉ ଆବେ ଏ ବିରୁ ଆବେ ପାଣି ଫାଣି ମଗା ଶୁଖିଲା ବରା ଦେଇ ଦେଇ ତରତି ଘରେ କୋଉଠି ତଳକୁ ନାଗଲା ବୋଧେ ଆଉରି ପାଣି କୋଉଠୁ ଆଣ ଟିକେ ବାପା ଏ ପାଣି ଦରକାର ପିଇଦେ ଥଣ୍ଡା ଆସିବ ଲେଟ୍ ହବ ପାଣି ବୁଝିଲି ବାପା ଝିଅ ବାହାଘର କଥା କେତେ ଧନ୍ଦା ଲାଗିଛି କହିବି ମୋର ଚଳେ ବନ୍ଧୁବାନ୍ଧବରେ ମୁଁ କୋଉଠି କିଛି ପାଉନି ନା ଭାଇ ଏଇଥିରେ ଚଳେଇଦବା ଆଉ ଆମେ କଣ ଗାଈ କଣ କରିବା ଚଳେଇବା ଯୋ ଦେଶ ଯାଇ ସେ ଫଳ ଖାଇ ଆଉ ଆମେ ଉଠ ଏଇଠି ଥୋଇଥା ପୁଣି ଯେତେବେଳେ ଶୋଷ କରିବା ପୁଣି ପିଇଦେବା ଏଇଠୁ ହଉ ଏଥର ଷ୍ଟାର୍ଟ କରିବା ଆଉ ଲାଇଟ୍ ଦେ ସେ କଣରେ ଟିକେ ଦେଲୁ ମୁଁ ଦେଖେ ଆମେ ଏମିତି କଣ ବହୁଛୁ ଉଠୁ ଅଲକାତରେ ଠିକା ଅଲକାତରେ ଠିକା ବାବୁ ପୋଜ ବତେଇବି ଆଉ ମୁଁ ବାହାଉଛି ଏଠିକା ଆଉ ଏଇଟାକୁ ବାହା ହବୁ ଏମିତି ବସିବୁ ହେଲା ବସିବୁ ଏଇ ଟାଇପ ବସିବୁ ମୁଁ ଫଟୋଟା ନେବି ପୋଜରେ ନେବି ଦେଖିବୁ ଫଟୋ କେମିତିଆ ଏ ଖଣ୍ଡମଣ୍ଡଳ ଏଇଭଳିଆ ଫଟୋ କେମିତି ଆଉ
ମାଗଣା ମୁଁ ତତେ କହୁଛି ବସିବି ଭାବ ସେଇଭଳି ଭାବ ଦେଖିଲ ଠିକ ଅଛି ତ ହଁ ପିସା ଏବେ ଲାଗିଛ ଭାଇ ଝିଅ ଆଇଲାଣି କାଇଁ ଝିଅ ଆଗେ ଝିଅର ମେନ୍ ନବା ନା ହେଲେ ଝୁଆ ପିସା ଝୁଆ ଆଇଲାଣି ତମେ ଯାଅ ତମେ କଣ ଚଳିବ ଏଠି ବଇଛ ଯାଉନ ସାଙ୍ଗ ଯାଉନୁ କାହିଁ ବେଳକୁ ଏଠି ବଇଛୁ ଯା ଆଉ ତତେ ମନେ ରଖିବି ତୁ ଚାଲୁଥିଲୁ ତୋ ବାଟରେ ମୁଁ ଚାଲୁଥିଲି ମୋ ବାଟରେ ମୁଁ ଚାଲୁଥିଲି ମୋ ବାଟରେ ଦେଖା ହେଲା ତୋର ମୋର ଯେଉଁଠି अबे आलकतरा अबे बइचु कोन ए झियो आइलैंड त हाथ धरिक नउनु आइलाଣି हां ए कोन एमिति को आउत को कुंढेई कि नबु ना को अबे एमिति डेई डेई के आउत कोन त कुंढेई ना को हाथ धरि नउनु उपरगु ହଁ ତ ଛାଡ଼ ए ठिया जा मिठा आण ए ହଁ तमे झियो खै दो झियो तमु खै देबो हला धर पोस्टा नबा କହିବି रुआ टिके दो कोन एमिति को कहउछ दियो नियो खै दियो अरे सेमिति को मिठा खा जे ए बिरु धइलु ध देख मु केन खोइ दउ देख आ एक और ठियाउनु ଏଇଟା ନବୁ हां अरे बुझिलु एमती करिवो हला हां ए बिरु कैमरा देलु ए फुल मारा चेंज करो भाई झियो तुमको फिदा हो गलानी काई व्यस्त हो से झियो को मु बा है तमा टेंशन नै सुन हार बदलैबा समय रे काई मेन स्विच ऑफ कर हला तापर कोन केन मु सडा बुझी हला रो हला ଆଇରେ ଶଳା से अलकतरा को बाहाबिनी तुमको बाहाबी मते नहीं जाओ तमे बापा कैमरामैन नानी की नहीं पड़ेला